देश का भी बेड़ा गर्क हो गया कि पंचायत विभाग में भी निरा ए लफड़ा होण लग गया। बाबू। हाँ बेटा। अच्छा, मैं नू पूछूं थी, आज दलिया बनाऊं अक खिचड़ी, अक सब्जी रांध दूं? दलिया ही बना लिए बेटा। ठीक सै बाबू, मैं नू कहूँ थी। हाँ। क्यां तै किसे की टेंशन ठाया करे इतनी? अपने घर ती रहा करो आप। खामखा ही किसे ने देखोगे और बात मन में आवेंगी, लड़ाई होवेगी और कुछ नहीं होणी जाणी। या सोच सै किसे की, आपां के कर सकां हां, बस खून ए जला सकां हां बैठे बैठे। तो ठीक सै बेटा, दलिया बना लिए हैं। ठीक सै। ल्यो स्याणा चा। चा ल्याई स्याणी। और यो केन नीचे धर द्यो, चा पी ल्यो एक बार आराम तै। अरे दो घूंट मारी है। तू नू कह थी, पनीर की सब्जी बनाऊंगी, बना ली के? तो एक बार चा तो पी ल्यो, ये बना दूंगी, गरम गरम खाइयो, फिर सीळी हो जा रे, के फायदा था? जरा दूध गेर रखा। दूध में चीनी पत्ती गेर के ल्याई सूं। आपां के काली पीली चा पीणी ए सां। तो तन्ने भी कहूँ, मैं तो खीर और बना ली आज। खीर? हाँ। फिर बना दूंगी, छोटी छोटी बात ना करया करो। अर नू कहूँ थी, वा भुजिया है ना, वा कई दिन की होगी, और ले आइयो, और वा ले आइयो, काजू बादाम पड़्या हुआ है ना उसमें, किशमिश किशमिश, वा। तो सारी बार वा आवे है। आवे तो सै, इब के बदल के दे रखी थी दुकान वाले ने, धमका के आई उसने। फिर कुत्ते खा लेंगे उसने। हाँ, वा तो मन्ने गेर दी। इब नू बताओ, बाजार में कद ले चालोगे मन्ने? कदे चाल। फिर आज चालूं? हाँ चाल, सारा शहर तेरा है, तू जड़ै आंगली टेकेगी, वो ही सूट लिए ये। न्यू तो मन्ने बेरा ए सै, क्यां चीज नै कोन्या नाटूं। फिर एक बार रोटी सब्जी बना दियो, खा के जमा आराम तै चालांगे। तू नू कर, कूलर चला दे और कूलर में बर्फ गेर दे, अच्छी सीळी फाकेगा, दो बाल्टी पाणी गेर इसमें और शैम्पू की पुड़िया गेर, खुशबूदार हवा होगी। ईब गेर दूंगी, अपणा तोड़ा सै क्यां का। हाँ बस तो मौज हो जाएगी। चा पी लो, फिर कूलर उरा ने फेर दूंगी। मन्ने तो वो ना हिसाब लाया रे, रुपये तो घणे लेणे हैं लोगां पे। वा दुकान इसी छोटी, किसे पै उधार मांगने का जी ना करता। थारा ही जी ना करता, मेरा तो खूब जी करे है। काल भी टोकूं थी मैं तो राजवीर की बहू ने, माने कोन्या। ना जीजी, हमने तो क्लियर कर रखा है। माँ भीतर चिट्ठा धरया है थारे क्लियर करण का, देखिए कितने हजार रह रहे हैं उसके। कितने हजार? उस तै थोड़ी काम चाल रहा है, सारी टोटल बैठा के देख ना, लाखां में बात जा रही है। 17 लाख रुपये मांगूं लोगां पे, पर देख को राजी नहीं, किस्ती के कहूँ। यो ही काम हो रहा है सबका, खुद के रुपये किसे का फंस रहे हों, जात जाके जात तार लेंगे अगले की, पर खुद ने देणे हों जब कोई न्याड़ भी ना मोड़े। छोड़ इन बातां ने, क्यों दिमाग पर लोड लेण लाग रही है? अच्छा, नू कहूँ था मैं, वो बुरशट अर पैंट का प्रेस कर दिए तने? उनके तो प्रेस कर दी मैंने। एक बात मैं भी कहना चाहूँ हूँ। हाँ बता, तेरे क्या हो गया? सके तो बाबू ने समझा दिया करो ना। देख ले, एक छात के नीचे दो भाई न्यारे हो रहे हैं, आगे जाके ने म्हारे बालकां पे के असर पड़ेगा? तो स्याणी, या बात मैं कहंदा सुथरा लागूंगा के? जा हम उनने राख्या हों, बालक हम उनके हों, हमने समझांदे सुथरे लागे। ना, या बात तो गलत है। कई बारी बालकां ने भी बड़े समझाने चाहिए, अगर वे कुछ गलती करते हों। इनका बडेरा दिमाग है, चल ना आती समझ में कोई चीज। एक जमीन के टुकड़े के ऊपर इतना, अरे भाई तो भाई का इतना प्यारा होया करे, उस खातर महल भी छोड़ दे, या तो जमीन का छोटा सा टुकड़ा है। अच्छा, तो तू क्या सोचा है? मन्ने इब तीन तीखे में कही ए ना होगी, ना चाचा तै कही होगी, ना बाबू तै कही होगी। मान के भी राजी हो। एक ने कहो तो दूसरा फुदक जाए, दूसरा ने कहो तो पहला। तसला ही मिंडक हो रहे हैं, कुण सा ने समझाऊं? समझते कोई सा कोन्या, दोनों बोर बढ़ाइया के भूखे हैं। नू सोचे है मैं अपनी बोर गा दूं, वो नू सोचे है मैं अपनी बोर गा दूं। नू ना बेरा इनने अक आगे जाके ये चीज काम कोन्या आनी, किमे जोड़ना काम आओगा, भाईचारा काम आओगा। ये रीत सारी आनी है बात, इनने बातां की टेंशन ले लेके ने रोज डॉक्टर के जाई रहे, नहीं गोलियां पत्ते पड़ी। क्यों भड़क लिया करे मेरे यार, जो किमे होगा हो जाएगा, टेंशन मत लिया कर घणी। नू तो देख लो, चाचा खिन्नू वाला छोरा कितने नशा में बड़ लिया। इब अगर सारे सीर में होते, भेळे में रहते, तो के नू होता? सबकी दाब पड़या करे ना एक माणस पे, तो वो बिगड़े कोन्या। आज के टाइम पर कोई किसी की दाब ना मानता, ठीक है? अपना मन की करे हैं सारे, ज्यूकर बाबू अर चाचा करण लाग रहे। तो फिर बाबू अर चाचा के तो ऊपर हाथ कोन्या किसे का, इन तै बड्डे कोन्या कोई, उसतै तो बड्डे सैं सारे। तो फिर के कहूँ मैं, जाके कहूँ के उसने? ना मानण का। इब किसे की अच्छी सोचेंगे ना लोग, न्यू सोचें हमारे गेल्या पड़ रहा है। तो मैं आपने न्यू कहना चाहूँ, चल ठीक सै, मान लिया चाचा और बाबू ना मानते, वो तो मान जाएगा। बात तो करके देखो एक बार, फिर भी आपका भाई सै। ओ भाई, कर लूंगा मैं, उसते ही बात कर लूंगा, बाबू ते भी कर लूंगा, चाचा ते भी कर लूंगा, और किसे ते करनी हो तो उसते भी कर लूंगा। तो ये प्रधानमंत्री ल्या के दे दे तू मेरी, वो पैंट बुशर्ट, जाणा है मन्ने, देख लेट होने लग रहा हूँ मैं। चिंगरे जाओ हो मेरी छोटी छोटी बातां पे। थारे फायदे की बात कहूँ हूँ मैं, मेरा कुछ ना आणा जाणा इनमें। हाँ, फायदे नै मैं के राखी कहूँ, आई बात तू रहने दे। सिलेंडर भरवा ले आज, थोड़ी सी गैस रह रही है उसमें। सारे काम मेरे पल्ले ला दे, किमे आप भी ना करियो, सब किमे घरां हो है मेरे, तो बुक कर दिया हो थोड़ा है। माँ। हाँ। कर लिया काम सारा? के बात करवाओगा? ना, ना, मैं तो कॉलेज में लेट हो जाऊंगा फिर। वो किमे पीसे दे। पीसे? हाँ। पीसे खातर पूछै मन्ने, हाँ? न्यू तो माँ याद कोनी आवै तेरे। रहण दो ना माँ। घर आंदे तो पहले थारे ते मिलूं मैं। अरे माँ, रुपये तो इसके पल्लू के बंधे राखो सारी हाण। पड़ जा तो कह दे। माँ, ये तो बस हजार ए हैं। तो हजार के थोड़े सैं, तन्ने पकड़ा दी, तन्ने तो पूछ ले के जरूरत है, क्यां में लागेंगे। हद कर दी माणस, अपने ऊपर खर्च करदा होगा, गेर के तो किमे आवै कोनी, सारी हाण झिक्या ना करे। नहीं, पीसे बाळक नै बिगाड़या करे, और बाळक तै पूछ ले ना, किमे आट कोन लागदी। अच्छा बाबू, पूछ, के बताणा है? तो क्यां में लागेंगे पीसे? फार्म भरणा सै। और दिन भी ले गया था 2000 रुपये, बोला फार्म भरूंगा। तो उस टाइम दूसरा फार्म भरा था, दूसरा भरणा है बाबू। अरे इसने बेरा सै, इसके खातर काले अक्षर भैंस बराबर। कदे स्कूल कॉलेज का मुंह माथा देख्या है के? वो के मैंने तो कोन देख्या। कोई बात ना बेटा, तू जा, वार हो सै। अरे एटीएम तेरे धोरै सै, और चाहिए तो कढ़वा लिए। दिमाग खराब करते हैं माँ बाबू। कोई नहीं, तू जा। और खा लिए किमे? जरा भूख ए मार दी मेरी तो। न्यू बेरा है, कॉलेज में जा सै, क्यां खातर टोक्या करे सवेरे पहली? अरे टोकणा ठीक सै, बात हिसाब किताब लेणा चाहिए, ठीक सै। क्यां का हिसाब? अरे न्यू बता, रुपया नै खा के मरेगा, हैं? छोरी थी, बैठ के घर बार की कर दी। एक टिंगर ए तो सै, के लार थोड़ी हांडै अपणे। तो एक टिंगर तो फिर सारा सब लुटा देगी। के लुटा दिया, हैं? छाती पै धर के ले जाणा आपां नै, इसे का सै, आज ना तो काल है। इस बात नै बिगाड़ेगी, देख ली। अरे बिगड़ेगा तो अपणा छोरा बिगड़ेगा। एटीएम दे रखा ना, बेशक फोन कर दिए, कितने पैसे काढ ले, कोई आट कोन्या। छोरे के सैं सारे पीसे। सही कहो या बात तो, जेठ के भरोसे थोड़ी बेटा जाम रख्या सारे। हाँ, या तो सही है। मैं तो मेरे छोरे नै कदे भी ना नाटूं पीसे खातर। नाटणा भी क्यों सै? क्यां खातर गिर गिर करणा है? लोगां की ढाळ कंजूस थोड़ी सां, हाँ। या आवाज क्यां की, जूस आळा आग्या के? हाँ। ले, वो जग ले, वो ही भरा ल्याऊंगा। वो छोरा ही पी लेगा, तू ही पी लिए। ठीक है। रुक जा भाई रे। हाँ, 10 गिलास मौसमी काढ के, पैसे ले आऊं, जग ले आऊं। तेरा का ठिकाणा का भी नहीं बेरा भाई, कित मिल जा है बेरा है ना। फोन करके बोला इस गाळ में आ जा, बता भाई के करे गाळ है और यू के है? अरे बढ़िया चीज सै, जन्नत हासिल हो जाएगी। भांग सै यार या। भांग ए है और के मैं कस्तूरी मेथी बताऊं इसने? ओ भाई, घणा खतरनाक नशा हो यो। न्यू कहा करें, जिसने खा के आदमी हंसदा हो तो हंसदा रह जा है, रोंदा हो तो रोंदा रह जाओ है। अरे बावळा, भोळा बाबा का प्रसाद है यो तो। तन्ने बेरा कोनी के, भोळा बाबा भी योए पी के मस्ती में रहा करता। बाबा मस्ती में रहा करता, आपां भी मस्ती में रहवांगे। अर ऊं भी जो इब कावड़ी जावे है, हाँ। सारे यही तो पीवे है। अच्छा रे। हाँ। भाई देखिए, कदे मेरे किमे हो जावे और घर का बेरा पाट जाओ फिर। ना, किमे ना आवे। देख, इब उतरेगा असली। हाँ, हाँ, हाँ। वो इतना माल। सिगरेट का है, इब। भाई साहब, सिगरेट ताईं तो बात ठीक थी, भी यो और सौदा कर दिया तुम तो। देख। क्यूकर लगा? ले, चास। यार। चास ना, किमे ना होवे यार। अरे मुंह पर ला के चास्या करे सिगरेट ना हमेशा। P, P, P. एक घूंट तै किम्मे ना आवे, ले और मार। अच्छा, पसीना हो रहा है मेरे को यार। बढ़िया पी, अर ऊं भी, मैं तो पी रहा हूँ यहाँ पहले ही। हाँ, होया किम्मे हासिल? ठीक है, पूरा शरीर एक नंबर का हो गया। एकली इसते किम्मे ना आवे, चल क्लब में और लेके चालूंगा। अच्छा, किसे भी ले रहा हूँ। हैं? कितने, दिखा? 1000 रुपये। नशा की हालत में कितनी गेर और देगा। हाँ, भाई, चलो। चल। देख, थोड़ा संभाल ले मन्ने, कदे मेरे कदम लड़खड़ा जावां। एक मिनट जा, मैं खड़े हो। किम्मे ना हो। हाँ, ये खुश लाग गया ना तो तू। सूख तो तावले जांगे, जिस हिसाब तै गर्मी पड़े है। लोगां ने जमा ए शर्म कोनी आंदी, सारा अड़ंगा आड़े ने गेर दे। ए काकी, शर्म तो तन्ने आनी चाहिए। क्यां तै मेरे गोसे बगाण लाग रही है? क्यां की शर्म है, हैं? डोली म्हारी सै, क्यां तै धरया करे इसके ऊपर है? डोली थारी कोन्या, डोली साझे की है, तो इसने यूज तो हम भी कर सकां हां। ए यूज करण आली, फालतू अंग्रेजी झाड़न की जरूरत कोन्या, हिसाब करते आनी 1 मिनट लगाऊंगी। ए काकी, तू भी क्यों बालकां में बालक हो रही है? कम तै कम तन्ने तो न्यू समझणा चाहिए कि या घर बार की लड़ाई है, घर बार तै ही रहण द्यां। मैं तो बहू हूँ, मन्ने इस लड़ाई तै के मतलब है? बहू होगी थारे घर क्यां की, मेरी लागै तलाकण है। आए काकी, मैं तन्ने सोचूं आराम तै बोलूं, तू मान्ने जा, मान्ने जा, तन्ने तो कती बेशर्माई कर दी। बेशर्म होगी तू, और फालतू बोलण की जरूरत नहीं है, ना टेटवा बोच दूंगी। अम्बे, और मेरे हाथ गहने धर रखे हैं मन्ने, मैं ना करूंगी क्या मैं, हैं? क्या करेगी तू? हैं? मैं सौ की मैं कोई सा काम कर दूंगी, खां कुत्ते खीर आड़े बैठ के बबावेगी। रहण दे ने, न्यू तो तेरी सासू मरगी, चा चा कर दी, मेरे खसम पर डोरे डाल्या कर दी। अम्बे, गई होगी धरती पर तो। तेरा खसम से के बेरा के, मिस्टर वर्ल्ड बन गया के वो? ए वो चाहे किम्मे ना हो, तेरी सासू की तो राल पड़या कर दी उसके ऊपर, न्यू सोचा कर दी रांड काबू में कर दूं, वो होया कोन्या, आपे मरगी ने, न्यू फांफा कर दी। वा मरगी होगी काकी, इस बहम में ना रहिए मैं मर जांगी। मैं न्यू कहूं थारे सारे कुणबे के मुंह में झाग दे के मरूंगी। वो तो अगले जन्म की सोचिए, इब बणना ना थारे पै कुछ है। मैं न्यू कहूं डट जा, जै इब की बार और दोबारा मेरे गोसे का हाथ ला दिया ना, मेरी सौंख ना मैं बीच में तै पाड़ दूंगी। तेरे तै किम्मे हो चाहे ना हो। बस, बस, बस। धक्का दिखा। अरे। पाछा हो ले। मैं न्यू कहूं चली जा, मारूंगी, खून गला जी काट दूंगी। मैं लड़न लाग रही हूँ, खामखां ई अपना काम करण लाग रही थी, आके ना डीकड़े तोड़े है बीच में। तो खामखा सींग फंसाने जरूरी है के? तन्ने बेरा सै कुण किसा है? बेरा तो था मन्ने, इब तई तो मैं नू सोच रही थी, मखा कोई ना बड्डे सै, बड्डे सै, आदर मान कर लियो, पर या कोन्या आदर मान के लायक। रहण दे ना, संस्कारी तू दिखण लाग रहा, कितने हूँ मैं तो, थम दिखो मन्ने। रुक रही हूँ मैं तो अपनी पन्नो ने ले जा, इसको लुगाई, लुगाई घर ना बसाया करे, पर तन्ने के पाड़ तवाड़े करवाए हैं, तू कोन्या चाहती, जो तू चाहो ना घर बस जाए इनका। मन्ने तो बसा रख्या सै। बसा लिया। भूंडी ढाल कां कां करण लाग रे रे, मान जा कि मैं तो हाथ जोड़ूं तेरे आगे। ठीक सै। समझ जा। जब बसाती ना, मेरा बेटा। अपने छोरे का ब्याह देती, इब तई वा ब्याहली कोन्या आई, थारा हांड टूक टेर बनती तू। हाय रे, देख के बावली हो रही है, किसने समझाण लाग रही है, के समझाण लाग रही है तू? माणसां पल्ले पड़्या रही है चीज, डांगर कुत्ते बिल्लियां पल्ले कोन पड़्या करदे। अरे तेरे में तो बुद्धि है, तू तो माणस है, कम तै कम तू है समझ ले। कुत्ते बिल्ली किसने कह रहा है? तन्ने कहूँ और किसने कहूँ हूँ, किसने कह है? अपनी बन्नो ने ले जा, ना खामखा छितके जाएगी। लाइए हाथ एक बे, लाइए तू। बस, बस। तन्ने मैं बता दूंगी कौन छितका जागी और कौन ना। अरे क्यों बड़की ना इसी। छितका जाएगी। तेरे बरगी बतेरी आली, बतेरी जाली, नू तो अनीता पावर है कोने इब तक। बेहुदी किते की। अरे ईसा से तो मर तू रे ना हो ना, बराबर ये टकरा तने बताऊं। दिन में तारे दिखाऊं, बालकां गैल लड़े से। के दिखाओ दिन में तो, क्यों बाबा करे साड़े? ना। एक घंटा हो गया। हाँ? आओ रे सी, ले रे के, सड़ा ठाक मैं न बनाऊंगी पे। और तू और सारे चूड़ी पहरे बैठे, बोलते क्या तो कोना तू? मैं तू चपला जाम दे रे, के गोली काट लगायो? हाँ, लाओ, लाओ, ठाक उरे सी, तने मैं बताऊं, तो देख। तू भी आ जा नाड़े ने। तू आ ना उरे ने, आ जा। आ जा, आ जा, के करेगा, के करेगा? अपने देखे ना। काट, तू आ कचरा हो जाओ। चापल मारूंगा। अच्छा। हाँ, चापल दो। ठीक है। हाँ। वो फफान के कुछ ना होना इन पे। अरे कसी तो काट दे रोड है, थाए तो सिले हो ही जावा रे। कोई बात ना, कर लो आराम, कर लो। उसकी। हाँ। अरे क्या का छोटा भाई से हो? इन्हें नू शर्म को आंदी ने, अक बोड़िया लागे से उस पर ठाव ये। ही डागी बूढ़े 360 डांडा से, हमने के लेना देना से? बाबू किसके लिए लड़ाई करने लग रहा है? अपने लेवल के सही गए ये। आगा फंस गया ना, गोड़िया तोड़ दिया के रगड़ दी। गोली तो पर ना थी, ना मैं कैसा बतान दूं उसने। बता दी तेरे ते, ठीक से। हाँ, मार ली के तो हाथ बंद रहे से। अरे इज्जत तो डर रही से वा, और जी डट रही से। संस्कार दे रखे, थारे के डाल रहे उठे कोने। मनमाऊ से गैल गुड़ पड़ो। तो बाबू, किसे की इज्जत होगी जब तो बेरा पाटेगा, इन्ने तो तार के धर राखी है। बेशरम, तार के धर राखी है, सुसराल कबाड़ी तो बेच राखी है। तो कोई बात ना, कम तै कम तू ही शांत हो जा, मान ले किसे की तो। अरे जी तो ऐसा करे, मेरे साले ने गेर के नाली मारी ने दे दे दूं। बाहर न चाहिए बेटा, गूठा सा इतना है, ऊपर से इतना है, तले से। संस्कार ही कोन्या, सांडनी छोड़ राखी है तमने ते। के कह सै, गूठा सा कह सै, यो गूठा सा नाम करेगा एक दिन, सारी दुनिया नहीं झुकता मेरे पायां में। नरसिंह खड़ा खड़ा देखेगा तू। अर के कहवै थी, तेरे छोरे ने ब्याह के दिखाइए। थारे तो काली कलूटी आ रही है, इसी सुथरी बहू ले आऊंगी, गेटी में का पानी चिमके। हाँ, चढ़ा ले घोड़ी पे, बांध ले सेहरा। यो तो हाथी पे, हाथी पे निकासी नहीं करेगी, घोड़ियां ने कौन बूझे आजकल है। तेरा खड़ा देखेगा। बाबू, चौथा चणा बाजगणा, वा बात हूँ, डाडे किते कुचड़ी पर लत्ता गेर ल्यो। हाँ, जला अपने ऊपर, अपनी तरीके पे से ना वो जिब। अरे जला तगे, कड़ा सूसा और कड़ा सेठ है। हाँ, भोग बाकी रह जाओगे। हाँ, शेर दहाड़्या करे, भौंक्या ना करे। ये थारे बरगी कुतिया है जो भौंक्या करे। अरे बाबू, रुक जा, रुक जा, मान जाओ। अरे डांट ना, डांट ले रे सुसरे ने। तू तमाशा दिखाण लाग रहे हो। हाँ, तमाशा। चाची, तू कुर्सा काट दी, तन्ने कुर्सा थोड़ी कही थी। मुंह माई बकण लाग रही थी। अरे भीतर चलो रे, एसी चला के पनीर आई जलेबी लिया, 2 किलो जा। ओ, खा ले बच के। बेटा मेरा कमाऊं था इतना खा लिया, इब कुतरी खाऊंगी। और राजी पनीर खा ले। आजा, आजा, आजा। आ तेरे की ढाल कोन्या, आनी चा पीवां बिना दूध की। करे सामू ने, चल भीतर। बाबू भी ले आज ले, बिना दिखा दिखा खावांगे। हाँ, लिया। 2 किलो लेवांगे, 2 किलो। लिया, लिया, लिया। अरे चल, चला भी लिया, ये कि मैं? आ, तू एसी चला ना अपन पटने। आजा। हाँ, चल। ओ, ये कौन भाई? और पीनी पड़ेगी। दारू तो भी नशा नहीं होना रहा अभी तो। ऋतिक, ओ मेरे जिगरे यार, भाई साहब, दो बोतल पी ली। बेरा नहीं पटने वाला भाई, मन्ने और नशा चाहिए। वो इंजेक्शन भर के लाग रहा ना, वो लाग रहा, देख, तेरे पाँव पकड़ना रहा हूँ भाई, मेरे पा ना जिया नहीं जाण वाला। पहले रुपये दे दिए और नशा दूं। भाई ऋतिक, तेरे पैसे दूध पीऊँ है, चिंता ना कर, तेरे पाए पाए चुकाऊंगा। बस ये मेरे खातर नशा जुगाड़ कर दे तू। 5 लाख का नशा, नशा कर रहा है तू। मैं कित्ते लाऊंगा इतने रुपये? पहले पहले रुपये लेकर आ। भाई, तेरे 5 लाख रुपये तेरे को दे दूंगा। देख भाई, मेरी बात सुन भाई, मन्ना अरे। के मैं जुगाड़ कर दे भाई। अरे ना। रविंद्र। हाँ। खड़ा हो। हाँ। हाँ भाई, जैसे क्या? की है रे? और कौन है तू, तू इसको ओए, मार रहा है? मेरा दोस्त है, उससे कुछ नहीं कहना था मैं, समझ गया? रविंद्र, मैं तेरा भाई हूँ भाई। अरे किसा भाई? कोई भाई भी कोनी, तू कसाई है, दुश्मन है तू मेरा, दुश्मन। अरे तू ऋतिक, इसने के मैं कह दिया, इसकी तरफ से सॉरी। कोई बात नहीं, मैं दुश्मन हूँ तेरा, कुछ नहीं लगता। हाँ। सोधी ना तने, तू घरा चल। मैं खूब सोधी है भाई, ऋतिक, जुगाड़ कर दे भाई। अरे परे न हो ले। दो राण कई बार बता लिया रे। धक्के मारने की कोई जरूरत ना है। इससे कुछ नहीं बोलेगा। रविंद्र। जब मैं पीऊँ ना, मेरे रुपये पीऊँ, तेरे बाप के रुपये पीऊँगे। अरे हाँ, मैं मान गया, तू किस्या कुछ नहीं पींदा, अपने रुपया की पीवा, अपने बाप के ही पीवा, मैं तेरा के मैं नहीं लगदा, पर कम से कम सोधी तो संभाल ले। देख तो ले, क्या हाल बना रखा तने अपना। ओ, तेरी हमदर्दी की कोई जरूरत ना है मन्ने। को तू मेरा अपना ना, को तू मेरा प्यारा ना। रविंद्र। तू घरा चल मेरे भाई, चल। मैं कैसे ना मार रहा हूँ, हाँ। ये ढाल के आदमी है, मुंह नहीं लाग्या करते। तो इसका इतना ही माहिती बना है। 5 लाख का कर्जा हो रहा है इसका सर पे। वे दे दे। हाँ, तो 5 लाख रुपये मांगे ना। हाँ। तड़के ती मिल जाए इतने 5 लाख रुपये। देखूंगा तड़के ताई। इसका देखूंगा तो नहीं, मेरी बात सुन ले ध्यान ते। जब दोबारा इस तरीके में कह दिया ना, इसका लखा भी गया, तो मेरे तो बुरा कोई नहीं होगा। मेरी बात सुन ले, एक तो इस आवाज ना नीची करके बात कर। अरे तू अपने रुपये ले रे, करना हुआ ने। औकात देख के बात करया करे। खुद का भाई संभाले ना जांदा। चक्कर ले चलो। बोले तो सुनाना आ जा है। के चक्कर आवे हैं? मैं चक्कर ले चलो भाई। कोला में लेके चलूंगा तन्ने, चल। चक्कर में लेके चलूंगा। अरे हाँ, ठीक, कब लेके चलूंगा, तू फिलहाल लगा दी। जो जो रहा, मैं लगाऊंगा मेरे अपने। मानो, अरे बिना काम वो कर रहा है सर। चल, चल, आजा, आजा। ऋतिक, I miss you. अरे चले आ। मैं आऊंगा तेरे तो वापिस। तेरे करण अर्जुन मैं हूँ, मैं लौट के आऊंगा, देखिए। मैं उड़े तले रुक्के मार मार के बोला हो गया, साथ पे चढ़ गई। आपकी शर्ट सुखाई थी, नूने सुखा रखी थी, उड़े तो घाम गया, मैं खाली थोड़ा पलट दूं इसने। क्या हो गया? सूख जाओ, वो तो के था, वो भूख लाग रही थी, मैं रोटी पाणी घाल देंदी। हाँ, तो ऊपर आण की के जरूरत थी? नीचे आऊँ थी मैं। चलो, घालूंगी रोटी, आ जाओ। घाल दी है रोटी, घाल दी है। क्या हो गया? कुछ ना, ऊपर आ रहे हैं, बस थोड़ा बैठ गया, थोड़ी दो घड़ी जी लाग जाएगा, हो गया था। ना, माड़ा माड़ा सा जी लाग गया है। लड़ के आए हो किसे ते? अरे ना, लड़ाई रे मैं सादा सिंपल माणस, मैं किसके गेल्यां कड़े पंगे उड़ जाऊंगा। फिर नू माड़ा मन किस तरह कर रहे हो? मुंह भी लटका लटका लाग गया है। ड्यूटी पे गए थे, किते और गए थे? क्या की ड्यूटी में यार, बेरा सै तन्ने। तेरा किमे हो जा तो मन्ने बेरा लाग जा के भूंडा मुंह कर रही है, किमे न किमे बात पाओगी, और मैं को भूंडा मुंह बना लूं तो तन्ने बेरा पाट जाए। तो फिर बात भी बता दो के है। के पंगा हुआ था, मारण लाग रहा था, वो रविंद्र मिला था। और उसका मारण लाग रहा था एक जना। मारे था? हाँ, तो नशे पते करेगा तो और के, पुचकारेगा, पूजा करेगा उसकी, मारेगा। रुपये इतने ले रहा है उसके ऊपर, बेरा नी के पंगा कर रहा है, रुपये ले रहा है, नशे पते यार, मेरे समझ में ना आई। मुश्किल कह को आके ठा के ले आया हूँ मैं तो। इन नशेड़ी आदमियां का हिसाब कदे कोनी आया करे। ये नशे में रपिये देवे हैं, के जुआ खेले हैं, के करे भगवान जाने। तो इब एंड के हुआ है, नू बता। एंड के, टट्टू हुआ था, पकड़ के लिया मन्ने ना, ओड़ा सोड़ा बोलण लग गया। हाँ, तुम्हारा दुश्मन है फलाना धकड़ा, मैं भाई कोई बात ना सूं मैं। लेकिन घरां बड़या है बड़ी मुश्किल। तन्ने के जरूरत थी फिर? रहण देता, पड़्या रहण देता। आ जाएगा आप, उसका बाप रे ठा ल्याओगा। कोन्या ये भलाई के लायक, देख लिया खूब इनकी भलाई करके। तू भी सही है, कदे तो आप कहण लाग जा, अक एक खून है, समझा नहीं सकते, फलाना धकड़ा, आज दूसरी बार कहण लागी। हाँ, तो फिर कदे कदे इनकी दया आ जा है, कदे कदे इनकी सच्चाई देख के ना छो उठ जा है। तो मन भी तो एक के है। मन मन नहीं, खून भी एक के है। और खून के रिश्ते नू ना भुलाए जा दे। कोई दूसरा किमे कह देगा तो उठ जाएगी के? कालजा पाटण नै हो रहा था एक बार तो। फिर इब उन रुपया का के रहा? किसे तै ले रहा है, किसे तै दे रहा है? कम तै कम पूछ के तो आता सारी बात। अरे पूछ ली, नशे पते करया करदा, धोरे देण नै के है इनके? ऊं तो ये सूखी हवा मारे जागा, मैं न्यू राम न्यू फूक देंगे, नाश ठा देंगे राजे महाराजे। उड़े तलवे रोड़ रोड़ का उसके के बेरा के के पंगा, कर्जा चढ़ा रहा, 5 लाख रुपये मांगे उसने। हाय राम, 5 लाख? अर तू नू देख इब, इसमें मूल कितना लागेगा, ब्याज कितना लागेगा? मैं तो कह कुहा कर मुश्किल पैंडा छुटवा के आया हूँ, मखा 2 दिन में तेरे मैं दे दूंगा, चाहे मैं कित्ते ते ल्याके दूं। तू कित्ते देगा? अपना घर ढोगा के? कोई जरूरत कोनी, नाटिए अगले नै। न्यू थोड़ी नाट्या जा करे, कह कुहा कर तो छुटवा के ले आऊं, री मैं नाट्या हूँ। वाह, तू भी बड़ी स्याणी, के इज्जत रह जाएगी? इज्जत तू भी कोन्या, सारा गाम राम रुक्के मारे, दोनों भाई किसी पाटम हो रही है, एक छत के नीचे रह के लड़े जा हैं। भाई होगी जो देखी जाएगी, तू रोटी घाल दे, चल। चल, खड़ा हो ले। प्रेस ते सुखा लूंगी बिसना जितनी रहेगी। चल। ठा ले जाए, कोई ना, बंदर पाड़ेंगे आड़े इंसान से ले। और बेटा, ठीक ठाक सै ना ताऊ? सारे ठीक है ताऊ जी, मेरी सासू नू कहती राम राम दी तेरे ताऊ ने। हाँ, राम राम। वो भी ठीक सै तेरे सासू ससुराल? सब मौज में, बाकी थम ना आए, घणे दिन हो गया। मेरा ससुरा नू कहता, हमने क्या कही है, खड़े खड़े चक्कर मार जांगे। और तुमने किसी भैंस की बात करी बताई मेरे ससुरा तै? हाँ, कही थी मैंने उस तक, भैंस देखिए कोई लेण की जी में थी, वो अपनी तो बाखड़ी हो रही सै। अच्छा। हाँ, तुम्हारे लिए आवां कोई ताजा होगी, उसने ज्ञान सै ज्यादा भैंसां का। हाँ, या तो सै, उनको तो काम में यो ही सै, एक खरीदे अर दूसरी बेचे। सै, कवे थार मेरे तनु बोला कह दिया आ जाएगा। देखिए थारा टाइम लागे जद। हाँ, मार के आऊंगा गेड़ा, इब तो ये धान धुन लागण लाग रहे, खेत में थोड़ा काम सा है, यो लाग गया पाछा, और फिर मार के आऊंगा गेड़ा, गेड़ा के ले आऊंगा भैंस ने फिर। लिए यो ताऊ भैंस, बिना दूध तो ना डटा जा ओड़ बड़े कुणबा में, और धान का चक्करां में तो मेरे पे कोनी लिकड़ा जा घर ते बाहर। भाई बालकां का तन्ने बेरा है, ये अपना काम लागे रहे, खेत खात ना हम संभाल जा हैं। कोई हम चल्या जाऊं, कोई तेरा बाबू हांड्या हो से, नुए हो जाए गेड़ा पैर। सही है ताऊ, वो भी इस गांव में थारे दोनों भैया का प्यार प्रेम की बड़ी मिसाल दे हैं। ले भाभी चाय ले आई। ले ले बेटा। लियो बाबू। बस बेटा, मैं ना पीऊँ, मन्ने पंचायत में जाना, मैं तो आया की थी, इसकी मारी बैठ गया था। बतला लो थम, मैं हो आऊँ। ठीक सै ताऊ, जाओ। और सुना भाभी, ठीक मैं तो बढ़िया जीजी, तू बता, क्या हाल चाल सै? मैं भी बढ़िया। जमा चोखी देख ले, म्हारा आड़े का पानी लाग गया तेरे। अच्छा। के कहना चाहे है, मतलब मेरे पीहर का पानी सुथरा कोनी था? ना ना, वा बात तो ठीक सै, पर सासरे की रुख अलग होया करे। बात आ गई तन्ने। नू बता, मौसी मौसा किसे थे? ठीक सैं सारे? सब बढ़िया, खूब प्यार करे भाभी। सही सै? हाँ, बाकी तेरा मन लाग गया कि ना आड़े? अच्छा, न्यू बता, किमे आस है कि नहीं? ना भाभी, इब्बे किमे ना। बाकी तू बता दे, खुशखबरी सै के? इब्बे कित? इब्बे तो प्लानिंग ही कोना कोई। ठीक सै, मेरी सासू आप मेरे तै न्यू कही जाओगी, खेलण खाण के दिन सैं इब्बे। दिव्या। हाँ माँ, आ जा रही हूँ। ले माँ भी आ गई। तो आड़ै क्या खातर बैठी तू? घर को रह था अपणे। न्यू क्यूकर बोलै माँ? ठीक कहूँ, ये दुश्मनां के मैं तो आके भी राजी कोनी। दुश्मन? ए, तू जो उठा ना, इतनी बातें कोनी करणी आड़ै। चाल घर नै। किसके घर चालूं? यो घर कौन सा है? यो अपणा घर कोनी, कह दी ना तेरे तै, समझ में कोनी आंदी तेरे। यो नरसिंह का घर सै, खिन्नू का घर परला सै। ए जीजी। और आड़ै ना जे, कोनी बात करणी फालतू। बाबू। आजा। घर बट लिए, यो थारा घर कोन्या। हाँ, ठीक कह सै या, यो अपणा घर कोन्या, अर पां भी ना टेक दिए, आड़ै ना जा। न्यारे हो गए। अर मेरे ताई बताई भी कोन्या, पर न्यू क्यूकर? बाबू, भूल गया के वो दिन, मैं फेरे पे बैठी थी अर पंडित जी न्यू कहता, कन्या के हाथ पीले कर द्यो। तन्ने कही थी ना, छोरी के हाथ पीले छोरी का ताऊ करेगा। अर आज तू ए न्यू कह, अड़ै तन्नै पां क्यों टेकां? कौन ताऊ? किसका ताऊ? अर हाथ पीले कर दिया तो के स्यान कर दिया? खर्चा तो हमने ही लगाया था अर म्हारे नाम का मर रहा सै बस। बाबू, क्यूकर बोलण लाग रही है माँ? ठीक है सै, के गलत कोनी कहंदी। भाभी, के चाल रहा है इस घर में? जीजी, बस यो ही चाल रहा है इस घर में तो। अर इब तै नी, बहुत दिनां तै चाल रहा है, बस तन्नै आज बेरा लाग्या है। सिलगा दे छोरी नै, कोई कसर ना छोड़ै तू। मन्नै क्यों सिलगाणी है काकी? भाभी किमे ना कहती मेरे तै। रहण दे, किसी की भली है, सारी जाणू मैं। इन्ने एक की दो लगाई होगी अपणी। मन्नै तो कुछ ना कही चाचा, या खड़ी छोरी थारी, पूछ ल्यो। किमे भी ना कही। भाभी तो इस ढाल पेश आई थी कि मन्नै बेरा ही ना था इस घर में के हो रहा है। थमने बताई मेरे तै या बात। अर न्यू बता दे, ताऊ और चाचा दोनों भाई हो थम, भेदभाव किस बात के? अरे मेरे तो जन्म बेशक दे दिया, पाली तो मेरे ताऊ नै हूँ मैं। अर थम न्यू कहो आड़ै ना। ये ताऊ ताऊ लाग रही सै, ताऊ ताऊ लाग रही सै। हम लागदे कोनी किमे, मैं न्यू ही भोंकूं सूं के आड़ै? चाचा, कम तै कम या चीज तो सोच ले। चल, लड़ाई है घर क्यां की, पर छोरी तो साझे की होया करै सबकी। और ये छोरी हमने जाम राखी यार, म्हारी सै या सिर्फ। तो थमने ब्याह दी मैं, भाण बेटी सबकी एक बराबर होया करै। थारे ब्याहूंगी तो इनके ब्याहूंगी मैं, मेरे अपणे सैं, पराए कोन्या। म्हारे खातर ये अपणे कोन्या, उसे दिन पराए हो गए थे, ठीक सै। और दूसरी बात, सिर्फ म्हारा होगी, इस घर में पैर ना टेकण दूं मैं। जै या है बात नी, इस घर में पैर ना टेकण दे, तो इस दहलीज पे भी कोनी आऊं मैं। और जिस दिन यो घर एक हो जाओ ना, और मेरा ताऊ मन्नै बुलाओगा फोन करके, उस दिन दिव्या इस घर में आओगी, नी मुंह माथा भी कोनी देखे थारा। दिव्या, सोच ले छोरी, और ये इसके खातर कड़ै अपणे छोड़ के जा तू। शर्म तो इब ना आती होगी थमनै कती ए। पेटा भर गया, हैं? काढ दी वा छोरी इस घर तै। अरे एक घूंट चा की तो पी थी म्हारे घरां बैठ के, ले जाते, आराम तै ले जाते, प्यार तै बोल के चली जाती। डट जा तू सांपण, डट जा, चुप हो जा। वा छोरी भी रूस के इन्हीं की वजह तै गई सै। सब किमे म्हारी वजह तै होवै है। हमने तो सब कुछ की जड़े। अर तू काकी, तू के है, मन्नै न्यू तो बता दे। मैं तो भतेरी अच्छी हूँ, तेरे लखण कोन्या। दिखे है, तन्ने आकर नाश करवाया इस घर का। ना बढ़िया तरियां चाल रहा था सब किमे। अर जै आज भी तू चाहवै ना, यो घर एक हो जाएगा, मान जा। ना नाश करवावे इस घर का। इसी जरूरत कोनी हमनै अपणे की। हमनै के जरूरत होवेगी, हमनै तो खुला खाया है। जरा बैठ जाओ हाथ पै हाथ धर के नै। बस अपणे की जरूरत तो उननै होया करै जिननै अपणे की कदर हो। थमनै कदर ए कोनी रिश्ते नात्यां की। छोड़ दे मन्नै, छोड़ दे। चले। के हो गया रे रविंद्र? हाँ बाबू। अरे, क्या धक्का मारे सै? उठ रे। थारा छोरा पैसे खा रहा है मेरे 5 लाख है, ये दुआ दो। 5 लाख है? हाँ। क्या ये खा लिए? गांजा, सुल्फा, सारे नशे करे है वो। अरे तू होश में सै के ना सै? बेटा, इस छोरे नै घर नै छोड़ गया तू, तेरा बहुत बहुत धन्यवाद। तेरे ही हाथ जोड़्यां तै धन्यवाद कह तै मेरा कर्जा ना उतरे। 5 लाख रुपये ले रहा, मन्नै मेरे रुपये चाहिए। क्यां के 5 लाख रुपये? आ गया मुंह उठा के नै। रांड, तेरी कमी सै या। 100 रुपये मांग्या करता, 1000 पकड़ाया करती। और मैं न्यू कहा करता, अरे के ल्यावै सै के नहीं, छोह तै पूछ ले पहला। ओ बुढ़ला, बस थारी महाभारत तो बाद में कर लियो, मन्नै मेरे रुपये दे दो, ना दिखे थपोड़ा। अरे, तेरी इतनी हिम्मत, तन्नै मेरे भाई की गुद्दी पकड़ ली और म्हारे घर नै आके के मांगे तू कर्जा? नशे करया करता थारा छोरा। 5 लाख मांगे है ना तू? तो तेरे तै के कही थी? अक 2 दिन का टेम दे, तन्नै रुपये मिल जाएंगे। पहुंचाए रुपये तने, घर ना आंदा फिर के करता? मेरा भी तो कर्जा हो रहा है। अरे ठीक सै, कर्जा छोरे ले राख्या था, फिर इस माणस की गुद्दी की ढाल पकड़ दी तने। न्यू बेरा सै ने, मेरा भाई सै, औलाद पे थी, इतना मैं चुप था। भाई होगा, घराणा होगा, मेरा आगे किमे ना है। हाँ, ठीक है। मेरे रुपये दवा दो। जा, तेरे सामने रुपये आ जाएंगे। देख लूंगा, ना आए तो फिर झटका भी दिखा दूंगा। देख लिया भाई, हैं? अरे यो भी तो औलाद सै। अच्छा नौकरी करे है, दाव पैसा कमाण लाग रहा है, मुंह पर जबान कोन्या मेरे आगे। अर तन्ने के करया? दे दे इसते रपिये, दे दे रपिये, बिगाड़ दिया खूब। आज देख लिया, थारे आगे खाट पे पड़या है। ठीक कह सै भाई, म्हारी सुक्की मरोड़ में मेरा छोरा खराब हो गया और तेरे तै बैर इस रांड ने बधवाया और या किमे किमे नहीं सिखावै ने। भाई नरसिंह, मैं तेरे दूर कोन जा रहा। चाचा, समझाया तो मन्ने भी हो बतेरा, दो तीन बैठा के लाया, गाल मन्ने भी दिया करता, भूंडा तो मन्ने भी लागे है। भाई, ये मेरी आँख खुल गई, अपने तो अपने होश है। चाचा, एक तो हाथ ना जोड़े, तेरे ते किसी चीज की भी ना ना है। आज ती नाट्या हूँ, किमे उल्टा बोल्या हूँ, किमे इसा काम करया हो। भीड़ पड़ी में चाचा अपने काम आया करें, और तू चिंता ना करे चाचा, भीड़ पड़ी में अपने काम आया करें, हम तेरी गेल्या हाँ। भाई नरसिंह, मन्ने माफ कर दिए भाई, मन्ने के के कही है तेरे ते भाई। हाथ मन्ने जोड़े, मन्ने बेरा है, या जर जोरू जमीन किसे की ना होया करे। अरे यान तो पहले कदे भाई कोई न्यारा देख्या है कितना होंदा, यान दिन क्यों आज हो जाए हैं? कसूर ही नहीं इनका कोन्या, कसूर अपना भी सै, जो आपां इनकी बात मानां हाँ। मैं न्यू नहीं कहंदा अक बीरबानी की बात नहीं माननी चाहिए, बात माननी चाहिए, लेकिन वा है जो हक की हो। ठीक है भाई। पर चाचा। आगे तो तेरा मेरा आंगन एक सै, यो तेरा मेरा कोन चाले भाई। खत्म कर दियो ढोंग इब, एक छात के नीचे रह के न्यारे रहवां, इब एक के घर में रवांगे और एकजुट होकर रवांगे। ठीक है बेटी, न्यारे न्यारे खिंड के तो देख लिया, तमाशा ही बने लोगां में। आंगन तो चाचा जब भी एक था, बस दिखण दिखण के अलग हो रहे थे। और बेटा, तू जड़ै लाग रहा है ना, इसका सपोड़ा मार के है ना, ओड़े ले जाइए, ओड़े काम पर लगाइए। नशा मुक्ति केंद्र में रोकना पड़ेगा चाचा, कम से कम 6 महीने। भाई, या आपां घर ने बुहारी काढां हां ना, या बेचण आला एक सींक भी दे सके है और खुली भी दे सके है इसने। इसने क्यों बांध के दे है, कदे सोची है? उसे ढाल अपना परिवार है, जिस ढाल एक सींक तै बुहारी कोन लिकड़े ना, नुए परिवार में एक आदमी भी न्यारा पाटे है, तो उसकी नुए खराब माटी होया करे, जिस ढाल अपने छोरे की हो रही। और जो नब्ज कति बोदी होया रहे चाचा, लोग उसे ने पकड़ा रहे हैं जिसमें घाव हो। बस जिसा मन्ने करया था ना, उसी मेरे की बन गई भाई। और दोबारा ये जमीन जायदाद क्या है, जिकरा में ठाइए, जितने न्यू लागे हमारे प्लाट फालतू, हमारी जमीन फालतू है, तो ओली सोली कर लिए, वा बोलिए चाचा, कम लाग दियो तो हम बोलेंगे उसने। बेटा देखो, और मन्ने शर्मिंदा ना कर, कह के ना। हाँ, तो फिर ये बात नहीं होंगी आगे, कदे जिकरा ठाओ क्या है। हो रहा है, एक काम कर, अर आपां जिसे थे ठीक थे, उस छोरी के मन में भी जहर घाल दिया। जा चल्या जा, उस छोरी ने लिया, तू जाइए अशोकी, उस छोरी ने लिया, उसका और जी दुख पा रहा होगा। जब आओगी, जब तम फोन करोगे। नीचे हो गए सा। कोई ना। छोरी कह के गई थी। चाचा इतनी पागल ना हुआ, कहे पाछा मान जाएगी, समझ जाएगी। अरे जिद्दे मैं इसने भेजूं हूँ लेण। बाबू के में दिक्कत ना है। भाई, जा बेटा। बैठो, बेबे, मतलब कि मैं और अपने बनवा दूं थारा खातिर। एक जगह रोटी राटी बना लिया करो। इस तक में नींबू का पानी पूनी दे दो, उठ लेगा।